Assalamu alaikum, this is Moeed Pirzada. As you can understand, I am traveling. I'm in New York. I always love coming back to New York. I am at a friend's apartment who loves books, who loves collecting books, reading books, referring to books, and also giving free gifts of books to all his friends. बहरहाल मैं उसकी भी थोड़ी सी बात करता हूँ न्यूयॉर्क की. बात तो मैं प्रिंसिपली करूंगा पाकिस्तानी पॉलिटिक्स की सेंस ऑफ डायरेक्शन की, जहां पर आईएमएफ की डील के बाद एक बहस हो रही है, क्योंकि पाकिस्तान के इस वक्त मौजूदा जो फाइनेंस मिनिस्टर हैं जनाब इसहाक डार साहब, उन्होंने डीजल की कीमतों में इजाफा किया है, पेट्रोल की कीमतों में उन्होंने इजाफा नहीं किया है, और उसके ऊपर बहुत नुक्ताचीनी हो रही है. लेकिन मेरा ख्याल है जो असल सिग्निफिकेंस है इस आईएमएफ डील की फॉर द लार्जर पॉलिटिक्स ऑफ पाकिस्तान, और इसको इलेक्शन में कैसे इस्तेमाल किया जाएगा उसे नजरअंदाज किया जा रहा है. मैं उसका थोड़ा सा एक्सप्लेन भी करना चाहता हूँ. इमरान खान के इंटरव्यू को भी मैं एक्सप्लेन करना चाहता हूँ. लेकिन इससे पहले कि मैं तमाम चीजों की तरफ चलूं, देयर आर सर्टेन डाइग्रेशंस एंड फ्यू क्विक पॉइंट्स जो मैं समझता हूं बहुत जरूरी. पहला एक पॉइंट टू ऑल पाकिस्तानी अमेरिकन जो कम्युनिटी है, मैं आपके साथ अपनी फीलिंग शेयर करना चाहता हूं कि जब आप अमेरिका के मुख्तलिफ हिस्सों में रहते हैं, वेस्ट कोस्ट पे रहते हैं, ओहायो में रहते हैं, टेक्सास में रहते हैं, और दूर दराज इलाकों के अंदर रहते हैं, मेन में रहते हैं, जगह जगह रहते हैं, जब भी आपको मौका मिले आप न्यूयॉर्क आए, आप अपने बच्चों को जरूर न्यूयॉर्क लेके आए. मेरी फीलिंग यह है कि न्यूयॉर्क जो है वो ना सिर्फ अमेरिका की सिविलाइजेशन का जो इर्तका हुआ, उसकी जो एवोल्यूशन है, किस तरह से इस सिविलाइजेशन ने डेवलप किया ईस्ट कोस्ट से, फिर ये फैल गई टूवर्ड्स साउथ, टूवर्ड्स सेंटर, टूवर्ड्स वेस्ट, वो आपको न्यूयॉर्क में आके उसकी एक फीलिंग, उसकी एक सेंस ऑफ डायरेक्शन पता चलती है. फॉर इंस्टेंस, न्यूयॉर्क जो है ये अमेरिका की आयरन एंड स्टील एज का स्ट्रक्चर है सारा का सारा. यहाँ का सारा स्ट्रक्चर पुराना क्रीकिंग स्टील स्ट्रक्चर, बड़े बड़े ब्रिजेस, बिल्डिंग्स, हर चीज जो है यहाँ स्टील की. ये उस जमाने का अमेरिका है जब अमेरिका में सारी कंस्ट्रक्शन स्टील से होती थी. जब आप यहाँ से सेंटर ऑफ यूनाइटेड स्टेट्स की तरफ जाते हैं, शिकागो से आगे जब आप डीप डाउन जाते हैं जहाँ टेक्सास है, इसी तरह जब आप वेस्ट कोस्ट में कैलिफोर्निया, सैन फ्रांसिस्को, सिएटल जाते हैं, तो आपको बहुत ज्यादा एक सीमेंट का स्ट्रक्चर जो है, कंक्रीट का स्ट्रक्चर आपको मिलता है. ये मैं भी फिजिकल किस्म की मैंने आपसे बात की. लेकिन ना सिर्फ अमेरिका की सिविलाइजेशन, बल्कि गुज़श्ता 400 बरस की जो मगरबी तहजीब व तमद्दन है, उसका जो इर्तका और एवोल्यूशन है, उसमें न्यूयॉर्क एक बहुत बड़ा इंपॉर्टेंट सेंटर ऑफ सिविलाइजेशन है. जिस तरह से क्रॉस एटलांटिक वर्ल्ड के अंदर जब आप एटलांटिक क्रॉस करते हैं, यूरोप में होते हैं, तो वहां पर बरतानिया में एक ही शहर है जो बुनियादी तौर पर पूरी ब्रिटिश सिविलाइजेशन का सिंबल है, और वो है, यानी वह तो है तो मैनचेस्टर भी किसी हद तक, बर्मिंघम वगैरह भी, लेकिन जो लंदन की बात है वो ज़ाहिर है किसी और की नहीं. लेकिन लंदन और पेरिस दो ऐसे शहर हैं ऑन द अदर साइड ऑफ द अटलांटिक जो आपको वेस्टर्न सिविलाइजेशन और गुज़श्ता 500 बरस की जो तहजीब की डेवलपमेंट हुई है उसका आपको बताते हैं. जब आपको मौका मिले अपने बच्चों के साथ ट्रैवल करने का, आप उनको न्यूयॉर्क जरूर लाएं और उनको न्यूयॉर्क को समझने का मौका दें, और उनके साथ न्यूयॉर्क को डिस्कस करें और न्यूयॉर्क के बारे में चीजें पढ़ें. ये एक पहला पॉइंट मैं आपसे शेयर करना चाहता हूँ. दूसरा पॉइंट ये है कि आप में से बहुत से लोगों को एहसास होगा कि अब ये चौथा पांचवां दिन है कि फ्रांस में एक अरब ओरिजिन के नौजवान, जिसे पॉइंट ब्लैंक के ऊपर गोली मार के ट्रैफिक पुलिस के दो फ्रेंच ऑफिसर्स ने हलाक कर डाला था 4 दिन पहले, उसके बाद जो फसादात, जो पब्लिक वायलेंस वहां पे शुरू हुई, वो फिर पेरिस में सिर्फ कंटेन नहीं रही, बल्कि वो पूरे फ्रांस के मुताबिक शहरों में फैल गई, और चौथे दिन भी ये वायलेंस जारी रही, क्योंकि वहां की मिनिस्ट्री ऑफ इंटीरियर दावा करती है कि अब इसकी वो इंटेंसिटी नहीं रही है. लेकिन फ्रांस हिल गया. 1300 से ज्यादा गाड़ियों को, कारों को, व्हीकल्स को मॉब ने देखा नहीं है कि गाड़ी किसकी है, सरकार की है, प्राइवेट लोगों की है, काले की है, गोरे की है, फ्रांसीसी की है, अरब ओरिजिन की है, क्रिश्चियन की है, मुसलमान की है. और मॉब भी जो है वो डायरेक्शनलेस भी है, और मॉब जो है वो कोई बहरहाल पहला पॉइंट पे कंप्लीट कर लूं तो 1300 से ज्यादा व्हीकल्स जो हैं उनको नजर आतिश कर दिया गया है, तोड़ फोड़ हुई है, 400 से ज्यादा जो बिल्डिंग्स हैं उनको आग लगा दी गई है, और पूरे फ्रांस के अंदर पेट्रोल बॉम्ब का इस्तेमाल हुआ है. 1300 से ज्यादा लोगों को अब तक फ्रेंच पुलिस ने गिरफ्तार किया. एक एक रात में 50,000 आर्म्ड फ्रेंच पुलिस जो है उसको मतलब वो कंट्रोल करने की कोशिश कर रही. इसके नतीजे में मगरिब के अंदर एक रद्द अमल भी हो रहा है. वो रद्द अमल ये हो रहा है, कह रहे हैं कि फ्रांस की आप हालात देखें कि फ्रांस के ऊपर जो राइट विंग पब्लिक ओपिनियन है बरतानिया के अंदर, यूरोप में, अमेरिका के अंदर, ये अभी बहुत ज्यादा फैला नहीं है, लेकिन ये कमेंट आपको नजर आ रहा है, और बड़ा ही आउटरीजियस कमेंट किया जा रहा है. हालांकि फ्रांस के अंदर जो फसादात हो रहे हैं वो वहां की, उसमें रेशियल एलिमेंट भी है, उसमें रेशियल रिलीजियस एलिमेंट तो है ही, लेकिन उसमें फ्रेंच पॉलिटिक्स की तबकाती कशमकश भी है, क्योंकि फ्रांस जो है विच इज अ वेरी एगैलिटेरियन सोसाइटी, जिसके बड़े एगैलिटेरियन
प्रोमिसेस हैं, उसकी एक्सपेक्टेशन है, वहां पर वो प्रोमिसेस और वो एक्सपेक्टेशन गुज़िश्ता 20-25 बरस में पूरे नहीं हो पा रहे। इसके ऊपर मैं चाहूंगा कि मैं जीवीएस न्यूज के ऊपर एक डिटेल्ड डॉक्यूमेंट्री स्टाइल वीडियो करूं, जैसी मैंने हिंदुस्तान पाकिस्तान की हवाले से की थी। लेकिन मैं हेड्स ऑन आपको थोड़ा सा बताना चाहता हूं कि वो जो तबकाती कशमकश है, ये जो मॉब है, ये सारा मुसलमान नहीं है। ये जो मॉब वहां पे सड़कों पे पुलिस के साथ बैटल कर रहा है, ये सारा अरब ओरिजिन का नहीं है। ये मल्टी एथनिक है, मल्टी रिलीजियस है, इसमें क्रिश्चियंस भी हैं, इसमें तमाम किस्म के हैव नॉट्स और गरीब लोग मौजूद हैं, और एक रेवोल्यूशन की सूरत हाल है। कुछ फ्रांस की जो तबीयत और मिजाज है, उसमें रेवोल्यूशन है भी बहुत ज्यादा, बिकॉज चूंकि वहां रेवोल्यूशन का जिक्र होता है, वहां उसको पढ़ाया जाता है, वहां के स्कूल, कॉलेज, किताब, डॉक्यूमेंट्री। तो फ्रेंच जो पॉलिटिक्स है, जो फ्रेंच लाइफ है, उसके अंदर एक फर्वर है, एक स्पिरिट है उसके अंदर, जो आपको बर्तानिया में या स्कैंडिनेवियन कंट्रीज में या जर्मनी के अंदर आपको उस तरह की नहीं मिलती। एक खास किस्म की स्पिरिट जो है वो फ्रांस के अंदर पाई जाती है। 60s में भी यूरोप की सारी पॉलिटिक्स को, जो फ्रेंच रेजिस्टेंस थी, उसने उसे चेंज किया था, जिसको नॉटी 60s कहते हैं। जब फ्रेंच नौजवान सड़कों पे निकल आए, और 60s से अब तक जो 60 बरस गुजरे हैं, उसमें दर्जनों दफा जो फ्रेंच हैं, और जो 60s में निकले थे, वो तो जाहिर है मल्टी एथनिक, मल्टी रिलीजियस या मल्टी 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 रेशल थे ही नहीं, वो तो प्रिंसिपली गोरा फ्रांसीसी था। लेकिन फ्रांस के अंदर एक इस्तराब पाया जाता है, जो यूरोप को हमेशा तब्दील करता है। और इस वक्त इस इस्तराब के ऊपर जो राइट विंग एलिमेंट्स हैं, अमेरिका, बर्तानिया, फ्रांस के अंदर, यूरोप के अंदर, वो इसको ये शक्ल दे रहे हैं कि ये एक मुस्लिम कॉन्कस्ट है, ये एक अरब कॉन्कस्ट है। आप सबकी ये जिम्मेदारी है कि इन ट्वीट्स को देखें, इसको समझें, अपने आप को इसके बारे में खुद तहकीक करें, अपने आप को अवेयरनेस दें कि फ्रांस के अंदर असल इशू क्या है। बिकॉज ये एक इंपॉर्टेंट डिबेट है। ये वो डिबेट है, खास करके जो पाकिस्तानी ओरिजिन या मुस्लिम डायस्पोरास, ये सारी माइनॉरिटीज के जो डायस्पोरा है, ये सिर्फ मुस्लिम डायस्पोरास का इशू नहीं, ये इंडियन डायस्पोरा का भी इशू है, ये दूसरे डायस्पोरास का भी इशू है दुनिया भर में। बिकॉज ये मेजॉरिटी माइनॉरिटी, इमिग्रेंट वर्सेस नॉन इमिग्रेंट के दरमियान में एक झगड़ा है, और ये तबकाती कशमकश भी है। तो इसे समझना, इसके ऊपर रैशनल कमेंट करना जो है वो बहुत जरूरी है। मैंने देखा कि ट्विटर जो है इस वक्त दुनिया का सबसे इंपॉर्टेंट, अगर न्यूज एंड करंट अफेयर्स का कोई प्लेटफॉर्म है, सबसे मीनिंगफुल अगर कोई प्लेटफॉर्म है दुनिया में, तो वो ट्विटर है। खास करके जिस तरह से इलॉन मस्क जैसे जीनियस ने जब इसे ज्वाइन किया है, तो ट्विटर के अंदर बहुत सी नई चीजें आ रही हैं। अभी मैंने देखा कि ट्विटर में जहां ये एंटी मुस्लिम कमेंट किया गया है फ्रांस के हवाले से, कि मुसलमानों ने फ्रांस को फतह कर लिया है, चर्चों पे कब्जा कर लिया है, उनको मस्जिदें बना रहे, मैंने ऐसे कमेंट्स देखे। वहां ट्विटर ने नीचे लोगों को एक ऑप्शन प्रोवाइड किया है कि इसके ऊपर आप नोट अपना लिख सकते हैं, कॉन्ट्ररी नोट। तो जो लोग, यानी नोट एक नया फीचर ऐड हो गया, यानी ये कोट ट्वीट नहीं है, नीचे से करेक्शनल कोट्स लोग लिख रहे हैं, कुछ मुसलमान लिख रहे हैं, कुछ और लोग लिख रहे हैं, और जो कह रहे हैं कि देखें फ्रांस में जो कुछ हो रहा है वो कोई रिलीजियस वॉर नहीं है, वो एक तबकाती कशमकश है। एंड हियर इज इन फैक्ट अ रेफरेंस फ्रॉम रॉयटर्स और फ्रॉम बीबीसी टू अंडरस्टैंड कि फ्रांस के अंदर क्या हो रहा है। तो आपको इस डिबेट को ज्वाइन करना चाहिए। अब आपको क्यों इसको डिबेट को ज्वाइन करना चाहिए? देखिए, मुझे इसका बड़ा अफसोस और दुख है कि पाकिस्तानी नजात जो लोग हैं, खा वो अमेरिका में रहते हों, यूरोप में रहते हों, या पाकिस्तान में जो रहते हैं, वो तो बदनसीब है ही हैं। लेकिन सबका फोकस जो है वो बड़ा सिंगुलर, अपने छोटे छोटे इश्यूज के ऊपर रहता है। जैसे कि अभी आईएमएफ की डील के बाद डीजल की प्राइसेस में इजाफा हो गया, तो सिर्फ वो 7 रुपए को रो रहे हैं, उसकी लार्जर जो पॉलिटिकल इम्पैक्ट और पिक्चर है आईएमएफ की डील की, उसको पाकिस्तान के अंदर एनालाइज जो है वो बिल्कुल नहीं किया जा रहा। लेकिन ये जो एक बहुत ही कॉन्ट्रैक्शन ऑफ कॉन्शियसनेस है, जिसमें आप छोटी छोटी चीजों ही को देखते हैं कि फलां सियासतदान ने ये कह दिया, फलां ने ये कर दिया, पहले भी ये हुआ था, वगैरह वगैरह वगैरह, सो ऑन। इसकी वजह से जो तहत शऊर है, जो कॉन्शियसनेस है, जो एक अंडरस्टैंडिंग है इश्यूज की, वो ग्रो नहीं करती। अगर आपका सारा फोकस जो है वो पिंड दादन खान में ही रहेगा, तो जाहिर आपको पाकिस्तान की अंडरस्टैंडिंग नहीं होगी। अगर आपका सारा फोकस इस्लामाबाद और लाहौर के दरमियान रहेगा, तो भी आपको पाकिस्तान की अंडरस्टैंडिंग नहीं होगी। इसी तरह से अमेरिका में क्या हो रहा है, असर हाजिर की दुनिया में क्या हो रहा है, फ्रांस में क्या हो रहा है, ब्राजील में कैसे बोल्सोनारो जो है, सोनारो जो है, बोल्सोनारो जो है फॉर्मर प्रेसिडेंट, उसको डिस्क्वालीफाई कर दिया गया है 2030 तक के लिए, कि इलेक्शन में पार्टिसिपेट नहीं कर सकता। ये जितनी डेवलपमेंट्स हैं यहाँ पे, आपको इनको देखने की, डॉट कनेक्टिंग की, इनको समझने की जरूरत है। जितना ज्यादा आप दुनिया की डेवलपमेंट्स को समझ सकेंगे, जहां आप शायद उतने ज्यादा इमोशनली इन्वॉल्व भी नहीं है, जहां अपने बैकग्राउंड में पाकिस्तान में चूंकि बहुत ज्यादा जहां इमोशनल इन्वॉल्वमेंट होती है, वहां लोगों का एनालिसिस वीक हो जाता है। वो 2+2 नहीं कर सकते, बिकॉज उनके जज्बात आड़े आते हैं, और जज्बात उनको एक रैशनल, मंतकी
लॉजिकल एनालिसिस करने से रोकते हैं। पाकिस्तान के अंदर यही पोलराइजेशन है इस वक्त कि पाकिस्तान में जो एंटी इमरान खान या एंटी पीटीआई जो क्राउड है, जो पीडीएम को लोग बहुत से सपोर्ट करते हैं, मुख्तलिफ वजूहात की वजह से सपोर्ट करते हैं, या बहुत से लोग जो है वो कंफ्यूज हैं कि इस्टेब्लिशमेंट कहाँ खड़ी है, उनकी जो रवायती वाबस्तगी है इस्टेब्लिशमेंट के साथ, उसमें वो कंफ्यूज हैं और इमोशनली इन्वॉल्व हैं, और वो ये नहीं समझ रहे कि असल इशू इमरान खान नहीं है, असल इशू पाकिस्तान है, असल इशू इमरान खान नहीं है, असल इशू जमहूरियत और डेमोक्रेसी है। असल इशू यह है कि एक सिंगल बंदा आर्मी चीफ ऑफ स्टाफ को पाकिस्तान के फैसले नहीं करने चाहिए, और ये जो कॉन्सेंट्रेशन ऑफ पावर है एक शख्स के अंदर और एक ऑफिस के अंदर, ये पाकिस्तान के लिए बहुत नुकसानदेह साबित हुई है तारीख में। खुद अफवाज पाकिस्तान के लिए चीज बहुत ज्यादा गलत साबित हुई है, इसने अफवाज पाकिस्तान को बहुत ज्यादा नुकसान पहुंचाया है, पाकिस्तान को नुकसान पहुंचाया है। मैं कह ही रहा हूं कि जब आप सारी दुनिया के हालात को नहीं देखते और अपने बिछवाड़े के अंदर ही चीजों को देखने की कोशिश करते हैं, तो आपका एनालिसिस ग्रो नहीं करता, आपके पास डॉट कनेक्टिंग नहीं होती, आप चीजों को समझ नहीं सकते। क्योंकि जब आप दुनिया फ्रांस को देखेंगे तो जाहिर है कि फ्रांस के अंदर जो आग लगी है वो आपके अपने घर में नहीं लगी हुई है, वहां पे आप उस तरह से इमोशनली इन्वॉल्व नहीं है। यस, उसमें अरब फैक्टर है, यस उसमें मुस्लिम फैक्टर है, लेकिन उसके बावजूद आप वहां की सिचुएशन को बेहतर समझ सकेंगे कि वहां पे क्या हो रहा है। ब्राजील को देखें कि वहां पे क्या हो रहा है। तो ये सब चीजों को जब आप देखेंगे तो आपके पास एक ऐसे टूल्स ऑफ एनालिसिस डेवलप करेंगे आपके अपने माइंड में, जिसको लेकर वापस आएंगे और आप पाकिस्तान को बेहतर बना सकेंगे। ये बड़ा इंपॉर्टेंट पॉइंट है। एक और इंपॉर्टेंट चीज वो है जहां पे मैं ये कहूं कि देखें, इमरान रियाज खान को 50 से ज्यादा दिन हो गए, मैंने इसके हवाले से एक 12 मिनट का छोटा सा वीलॉग भी किया था जीवीएस न्यूज के ऊपर। इमरान रियाज खान को आप कहें कि ही इज पाकिस्तान फोरमोस्ट एंड मोस्ट इंपॉर्टेंट प्रिजनर ऑफ कॉन्शियंस। प्रिजनर ऑफ कॉन्शियंस, जमीर का मुजरम वो है जिसके जो अपने जमीर की जो उसकी आवाज है, जो उसकी कन्विक्शन है, जो उसका फर्म बिलीफ है, वो उसे एक्सप्रेस करना चाहता है। इमरान रियाज ना दहशतगर्द है, ना पेट्रोल बॉम्ब है, ना उसके पास गन बंदूक थी, उसके ऊपर ये इल्जाम भी नहीं। उसको गिरफ्तार किया गया मेंटेनेंस ऑफ पब्लिक ऑर्डर में। क्यों? वो तो सिर्फ बोलता है, वो तो सिर्फ बोलता है, वो बम नहीं मारता कहीं जाके। वो बेसिकली एक प्रिजनर ऑफ कॉन्शियंस है। इस वक्त पाकिस्तान की तारीख का सबसे इंपॉर्टेंट, सबसे बड़ा, सबसे मशहूर, सेलिब्रेटेड जो प्रिजनर ऑफ कॉन्शियंस है वो इमरान रियाज है। आप उसके लिए टर्म इस्तेमाल करें और उसके बारे में लिखें, खास करके आप में से वो लोग जिन्होंने $8 अ मंथ देके जो पेड ट्विटर अकाउंट जिनके पास है। मैंने देखा है कि कम से कम दर्जन भर से ज्यादा ऐसे नौजवानों को, जिसमें आदमी भी हैं, औरतें भी हैं, लड़के भी हैं, लड़कियां भी हैं, मैंने ट्विटर पे आइडेंटिफाई किया है। यू आर द फ्यूचर लीडर्स। ये जिनको अभी आप ओपिनियन मेकर पाकिस्तान में देख रहे हैं, ये मुर्दा लाशें, ये ज़ॉम्बीज हैं, ये खत्म हो चुके हैं। ये तो सिर्फ एक आर्टिफिशियल, इनको ऑक्सीटोसिन की ड्रिप लगी हुई है, इनको उन्होंने एक आईवी ड्रिप लगाई हुई है इस वक्त पाकिस्तान की हुकूमतों ने। ये खत्म हो चुके हैं। ये वो उस जंग, उस स्टील की शीट जो आपको नजर आती है, जो दूर से आपको लगता है कि लोहे की है, उसको उंगली लगाते हैं तो उसको जंग लग गया होता है तो उंगली अंदर चली जाती है। ये खत्म हो चुके हैं एज ओपिनियन मेकर्स। ओपिनियन मेकर वो लड़के लड़कियां हैं, नौजवान 20 समथिंग, 30 समथिंग, जो इस वक्त इसे कहते हैं, मैं देख रहा हूँ ट्विटर के ऊपर डिटेल नोट लिख रहे हैं और उनको हजारों लोग रीट्वीट करें। आप थॉट लीडर्स हैं ऑफ द फ्यूचर ऑफ पाकिस्तान। फ्यूचर ऑफ पाकिस्तान इमरान खान के हाथ में नहीं है, फ्यूचर ऑफ पाकिस्तान जो है वो आपके हाथ में है। आपको अपने मुशाहिदे को, अपनी ऑब्जर्वेशन को, अपनी अंडरस्टैंडिंग को बढ़ाना है और सारी ग्लोबल इश्यूज को समझना है, और उन ग्लोबल इश्यूज के अंदर आपको पाकिस्तान को लाके एंकर करना है और दुनिया के साथ जाके आपको पाकिस्तान को जोड़ना है। और इमरान रियाज इज द प्रिजनर ऑफ कॉन्शियस। इस चीज को आप सेलिब्रेट करें और दुनिया के सामने इसको आप लेके आए। फ्रांस से जब आप देखते हैं तो अमेरिका के अंदर थोड़ा सा फर्क ये देखिए कि मरियम अली खान एक पाकिस्तानी ओरिजिन की पहली कनेक्टिकट की मेंबर हैं ऑफ द हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव, जिसके उर्फ आम में लोग कांग्रेस कहते हैं। अमेरिका की जो 50 स्टेट्स हैं उनमें से 49 स्टेट्स जो हैं वो बाइकैमरल हैं, वहां 2 चेंबर्स होते हैं, वहां अपनी सेनेट भी होती है और अपना हाउस भी होता है। हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव को उर्फ आम में लोग कांग्रेस कहते हैं, बट कांग्रेस इज एक्चुअली अ कलेक्टिव टर्म दैट मीन्स बोथ द हाउस ऑफ रिप्रेजेंटेटिव्स एंड द सेनेट। तो मरियम अली खान जो हैं उनको ईद के बाद मेरा ख्याल है वो मस्जिद के बाहर कहीं अपनी तस्वीरें खींच रही थी अपनी फैमिली के साथ, जब किसी शख्स ने उनसे बदतमीजी की, उनको धक्का दिया, उनको माइनर इंजरीज आई। अब आप फर्क ये देखें फ्रांस में और अमेरिका के अंदर कि अमेरिका की एस्टैब्लिशमेंट ने उसके ऊपर बड़ी शिद्दत से रिएक्ट किया, मुसलमानों की मोहब्बत में नहीं, इसलिए कि अमेरिका की एस्टैब्लिशमेंट इस चीज को अंडरस्टैंड करती है कि अगर आप एक मल्टी रिलीजियस, मल्टी एथनिक, मल्टी कलर्ड सोसाइटी के बेसिक जो लिबरल प्रिंसिपल हैं उनको अगर आप डिफेंड नहीं करेंगे तो अमेरिका जो है उसकी जो प्रोग्रेस है वो मुतासर होगी। और ये अमेरिकन सोसाइटी तो बनी ही जो है ये एक मल्टी रेशियल, मल्टी कलर, तो यहाँ पे इस वजह से अमेरिका की एस्टैब्लिशमेंट ने आवाज उठाई है। और हालांकि बहुत छोटा सा स्कफल था, उसकी हकीकत ही कुछ नहीं है,
لیکن اس کے اوپر ایک بہت شدید رد عمل جو ہے ہوا ہے, اور یہ ہے ٹو پرزرو دا سینکٹی اینڈ آرڈر آف دی امریکن ڈیموکریسی. اب میں ایک اور بھی چیز ہے جس کے بعد الگ سے ڈسکشن کرنی چاہیے کہ اسٹیٹ ڈپارٹمنٹ نے ایک بڑا کریٹیکل ریویو ایشو کیا ہے افغانستان سے جو وڈرال ہوا ہے, جس میں بائیڈن ایڈمنسٹریشن کی پوری جو ہینڈلنگ ہے اس کو بھی, اور فارمر پریزیڈنٹ ٹرمپ کی ہینڈلنگ جو تھی افغانستان کی, اس کو بڑا تنقید کا نشانہ بنایا ہے, جس کے اوپر اب اس وقت بہت زیادہ لیدے ہو رہی ہے. امریکہ میں اس وقت یہ بہت بڑا ایشو ہے. زلمے خلیل زاد کے اس حوالے سے بہت سے ٹویٹس اور بہت سی ڈسکشن چل رہی ہے. پریزیڈنٹ بائیڈن نے اس حوالے سے غالباً ایک پریس کانفرنس کی ہے. ان چیزوں کو بھی آپ کو دیکھنا چاہیے. اب میں آتا ہوں پاکستان کی دو ڈیولپمنٹس کے حوالے سے. اس سے پہلے کہ میں عمران خان کے ٹائمز ریڈیو کا جو انٹرویو ہے اس کی طرف چلوں, آئی وانٹ ٹو آفر سم کریٹیکل سجیشن جو پی ٹی آئی کی اگر کوئی اب سوشل میڈیا یا میڈیا ٹیم ہے تو اس کے لیے وہ ہیلپ فل ہو سکے گا. میں تھوڑا سا دیکھوں کہ بجٹ کے حوالے سے جہاں اسحاق ڈار صاحب نے 7 روپے ڈیزل کی قیمت میں اضافہ کیا, پیٹرول میں نہیں کیا, آئی ایم ایف کی ڈیل کے بعد بجٹ میں نے یوز دا رانگ ٹرم, ایک طرح کا منی بجٹ ہی ہے یہ. باقی ملکوں میں عموماً طور پہ بجٹ ایک دفعہ آتا ہے. پاکستان میں ہر کچھ ہفتوں کے بعد حکومت ایک منی بجٹ نکالتی ہے. سو بیسکلی جو بجٹ کی ساری ایکسرسائز ہوتی ہے پاکستان میں, جو جون میں ہوتی ہے, مئی جون میں ہوتی ہے, وہ ایک لحاظ سے ٹوٹلی ریڈنڈنٹ ہو چکی بھی ہے. اس کی اب کوئی اہمیت پاکستان کے کانٹیکس میں نہیں ہے, اور یہ خالی کوئی پی ڈی ایم کی حکومت کا نہیں ہے. عمران خان کی حکومت بھی بائی اینڈ لارج یہی کرتی رہی ہے, اس سے پہلے نواز شریف صاحب کی حکومت بھی کرتی رہی ہے. یہ شو کرتا ہے کہ پاکستان کی حکومتوں کو پاکستان کے اقتصادی ڈھانچے کے اوپر اور اس کی سینس آف ڈائریکشن جو ہے اور اس کی فیوچر پلاننگ کے اوپر کسی قسم کا کوئی کنٹرول نہیں ہے. وہ کوئی منصوبہ بندی نہیں کر سکتی, انہیں کچھ سمجھ نہیں آتا, اور جیسے جیسے ان کو سروائیو کرنے کے لیے حکومت کو اپنا خرچہ ایڈمنسٹریٹو نکالنا ہوتا ہے یا سرکار کی چیزیں چلانی ہوتی ہیں, وہ لوگوں کی جیب سے مزید پیسے نکالتے ہیں. پاکستان دنیا کے ان بدترین ایگزامپلز میں ہے جہاں غریب آدمی کی جیب سے پیسہ نکال کے مسلسل اس کو عمرہ اور جو ایلیٹ ہے ان کی طرف منتقل کیا جا رہا ہے. بیکاز پاکستان کا سارا اسٹرکچر اس قسم کا ہے جس میں ایلیٹ کو سسٹم سرو کرتا ہے. چند سو سے چند درجن اور چند سو یہاں پہ ٹوٹل ایلیٹ ہے, چند ہزار لوگ میکسیمم ہے ان کی خاندانوں کو اگر ڈال دیں, اور باقی جو 95% پاکستانی, 4-5% پاکستانی ایسے ہوں گے جو پاکستان کے سسٹم سے ان جنون ٹرمز فائدہ اٹھا رہے ہیں. باقی سارے وہ پسے ہوئے لوگ ہیں جن کی ہڈیوں اور جن کے خون کے اوپر یہ ایلیٹ ڈریون سسٹم جو ہے وہ کھڑا ہوا ہے. افریقہ کے اندر بھی اسی قسم کے حالات ہیں, اور بھی باقی دنیا میں اسی قسم کے حالات ہیں, لیکن پاکستان از ناؤ ون آف دا ورسٹ ایگزامپل آف دیٹ. لیکن جو ڈسکشن ہو رہی ہے آئی ایم ایف کی ڈیل کے بعد اور یہ 7 روپے کی ڈیزل میں, وہ صرف اس حد تک ہو رہی ہے کہ ڈیزل کی قیمتیں بڑھا دیں, کیا فائدہ ہوا $3 بلین لینے کا. نہیں, جو $3 بلین کا ریلیف ملا ہے آئی ایم ایف کی طرف سے, اور جو ان ایکسپیکٹڈ تھا, آل انالیسس بیسیکلی شوز کہ یہ حکومت ایکسپیکٹ ہی نہیں کر رہی تھی کوئی اتنی اچھی ٹرمز اینڈ کنڈیشن آخر میں مل جائیں گی. ان سب چیزوں کا بتایا جاتا ہے تعلق ہے, جیسے میں نے پچھلے ویلاگ میں آپ کو ایکسپلین کیا تھا, کہ شہباز شریف صاحب نے سڈنلی ڈیش کر کے پیرس کے اندر جا کے کرسٹلینا جورجیوا جو آئی ایم ایف کی ایم ڈی ہیں ان کے ساتھ جا کے ملاقات کی, اور ایسا لگا کہ وہ جا کے ان کی محبت میں وہ بھی گرفتار تھے, وہ بھی ان کو بہت ان پہ ترس آیا, وہ بہت ان کے پیار میں عشق میں پاگل ہو گئی کرسٹلینا جورجیوا. اور اس ملاقات کے فوراً بعد کرسٹلینا جورجیوا نے اوپر سے جو میسج بھجوایا آئی ایم ایف کی ٹیمز کو کہ نتھنگ ڈوئنگ, بیکاز اس سے پہلے آئی ایم ایف کی جو پاکستان مشن ٹیم ہے اور جو واشنگٹن کے اندر ان میٹرز کو ڈیل کرتی ہے ٹیم نیتھن پورٹر کے پاس, یہ لوگ خاصے کریٹیکل تھے, اور ان کے 3-4 بڑے کریٹیکل کوسچن سے فارن ایکسچینج مارکیٹس کے حوالے سے, پے کرنے کے حوالے سے, اور یہ کہ کون کون گارنٹی کرے گا پاکستان کو. تو ان ساری کی ساری جو کوسچن سے کریٹیکل, انہیں پس پشت ڈال کر کرسٹلینا جورجیوا نے اوپر سے انسٹرکشن دی کہ اس کو فیسیلیٹیٹ کریں, اور ہر صورت یہ اسٹینڈ بائی ارینجمنٹ جو ہے ایس بی اے یہ ہونا ہے. اور یوں 29 جون کو وہ اسٹینڈ بائی ارینجمنٹ جو ہے ہو گیا, اور اس کے ساتھ ہی اسٹینڈ بائی ارینجمنٹ ہونے سے پہلے آئی ایم ایف کی ایک انٹرنل بورڈ کی میٹنگ ہوئی ہے جس میں 16-17 کنٹریز اور انٹرسٹ جو وہاں پہ موجود تھے ان سب نے پارٹیسپیٹ کیا, اور وہاں پر ایک انفارمل اپروول جو ہے اس کا دے دیا گیا, اور فارمل اپروول کی ڈاکومنٹیشن اسحاق ڈار صاحب نے بھجوا دی ہے, اور فارمل اپروول جو ہے وہ غالباً 12 تاریخ کو جو ہے وہ مل جائے گا. میں نے اس ڈیبیٹ کا پورا ذکر پچھلے ویلاگ میں کیا تھا کہ اس میں کس کس نے پارٹیسپیٹ کیا, کیسا کیا. لیکن میری انڈرسٹینڈنگ یہ ہے کہ وہ جو انفارمل آئی ایم ایف کی بورڈ میٹنگ ہوئی ہے وہ بھی آپٹکس ہیں. جو شہباز شریف صاحب کی ملاقات ہوئی ہے کرسٹلینا جورجیوا سے, جس کے فوراً بعد حالات ایسے کر کے بدل گئے, یہ بھی آپٹکس ہیں. معاملات کہیں اور لیول پہ طے ہوئے ہیں بٹوین دا گریٹ پاورز, بٹوین سعودی عربیہ اینڈ بٹوین مڈل ایسٹرن کنٹریز, جہاں پر اس رجیم کو اور ویسے بھی جب سے یہ رجیم آیا آپ کو پتہ ہے کہ ان کی اکنامک مس مینجمنٹ تو اپنی انتہاؤں پہ تھی, in terms of the foreign remittances, in terms of the exports, in terms of the inability to control the imports. So ہر لحاظ سے اکنامکلی یہ اسٹرگل کرتے رہے, ان کے پاس کوئی ریلیف نہیں تھی, لیکن ان کو ایک انٹراویرس ڈرپ جو ہے ٹپ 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 کر کے وہ لگائی ہوئی ہے مختلف ملکوں نے
جس میں مڈل ایسٹرن کنٹریز بھی ہیں، جس میں چائنا بھی ہے، جس میں ویسٹرن کنٹریز بھی ہیں، جس میں ورلڈ بینک بھی ہے، جس میں ایشین ڈیولپمنٹ بینک ہے. میں نے کئی دفعہ اس کا ذکر کیا کہ ڈرپ ان کو لگی ہوئی ہے اور ان کے ساتھ کوئی میجر ڈیل ہونی. اب وہ میجر ڈیل کیا ہونی ہے اس کے بارے میں بہت سی اسپیکولیشن کی جا سکتی ہے کہ وہ میجر ڈیل اس سٹیج کے اوپر کیا ہوئی ہے. لیکن ایک چیز جس کو سمجھنا ضروری ہے کہ یہ جو آئی ایم ایف کے اس وقت پیسے ملے ہیں، یہ اس کے اوپر ایک آبجیکشن آئی ایم ایف کے مشن کی اسلام آباد میں یہ بھی تھی کہ دیکھیے یہاں پر بڑی کرٹیکل قسم کی پالیٹکس ہے، یہاں الیکشن نہیں ہو رہے، کانسٹیٹیوشن کو وائلیٹ کیا گیا ہے، کورٹس کو نہیں مانا جا رہا ہے، تو اس سٹیج پہ اگر ہم ان کو ریلیف دیں گے تو یہ اس کو پولیٹیکلی یوز کریں گے. لیکن ریلیف ان کو دے دی گئی ہے اوور دی ہیڈز آف دی پروفیشنل ججمنٹ آف دی آئی ایم ایف ٹیمز، اور ان کی جو آبجیکشن تھی ان کو اوور رول کر دیا گیا. تو جو ڈیسیجن ہوا ہے ان کو ریلیف دینے کا شہباز شریف پی ڈی ایم حکومت کو، یہ خالصتاً ایک پولیٹیکل ڈیسیجن ہے. یہ ڈیسیجن جو ہے اس نے ایک سٹیج سیٹ کی ہے میرے انالیسس میں فار اے مینج الیکشن ان پاکستان ان اکتوبر. یہ دوسری چیز ہے. پہلا وہ کنیکٹ ہے جہاں پہ ڈاٹ کنیکٹنگ میں آپ دیکھیے کہ جو مئی 9 کا جو ناٹک کھیلا گیا ہے، اس کا ناٹک از دا رائٹ ورڈ، مئی 9 کا جو ناٹک کھیلا گیا ہے وہ ان کے لیے ضروری تھا، وہ ان کی اسینشل ریکوائرمنٹ تھی. وہ ناٹک کھیلے بغیر یہ پولیٹیکل سٹیج سیٹ نہیں کر سکتے تھے، بیکاز ناٹک کھیل کے ان کے ہاتھ میں جواز آیا اور انہوں نے کوشش تو یہ شروع سے کر رہے تھے کہ عمران خان تحریک انصاف کی پارٹی کو بے دست و پا کر دیں، کرش کر دیں، توڑ دیں، سپلٹ کر دیں، یہ کر دیں، وہ کر دیں. لیکن اس ناٹک کے ذریعے اب انہوں نے یہ امپریشن کریٹ کیا ہے کہ تحریک انصاف ایز اے پولیٹیکل آرگنائزیشن ٹوٹ پھوٹ گئی ہے، تتر بتر ہو گئی ہے، اب اس کا ووٹ بینک بکھر گیا ہے. اور اب ایک مینج الیکشن کرنے کے لیے انہوں نے ایک گراؤنڈ اور ایک سٹیج جو ہے وہ سیٹ کر لیا. اب الیکشن میں لوگ نکلیں نہ نکلیں، لوگ کس کو ووٹ ڈالتے ہیں، وہ ایک الگ کہانی ہے. آپ کو پتا ہے میڈیا اور نیریٹو سارا کنٹرول میں ہے، ویسٹرن میڈیا بھی سمپیتھیٹک ہوگا. تو ایک جعلی فیک رگڈ مینج الیکشن کو یہ پیش کیا جائے گا کہ ٹھیک ہے تھوڑی بہت ادھر ادھر چیزیں ہو گئیں، لیکن آپ دیکھیں گے کہ میجر کنٹریز اس کے فوراً بعد اسے ویلکم کر لیں گے. اب یہ کوشچن پیدا ہوتا ہے کہ جو لوگ، اگر یہ انالیسس آپ کو سمجھ آتا ہے تو پھر پی ٹی آئی کے لوگوں کو، اپوزیشن کے لوگوں کو، ہیومن رائٹ آرگنائزیشن کو، الیکٹورل واچ ڈاگس کو، جو پالیٹکس کو واچ کرتے ہیں، انہیں اپنی پیش بندی کرنی چاہیے کہ ہمیں اس اسٹیج کے اوپر ہم کیا کر سکتے ہیں اس نئے ڈرامے اور ناٹک کو فیل کرنے کے لیے، یا اس ناٹک کو پریونٹ کرنے کے لیے، یا اسے ایکسپوز کرنے کے لیے. اب میں آتا ہوں اس چیز کے اوپر. مائی لاسٹ پوائنٹس آن، میں نے اس کو آخر میں اسی لیے رکھا. دیکھیے عمران خان صاحب کا میں نے دو انٹرویوز انہوں نے دیے ہیں گزشتہ 48 گھنٹے میں، 24-36 گھنٹے میں. ایک انٹرویو کسی انہوں نے جرنلسٹ کو دیا، دوسرا انٹرویو انہوں نے برطانیہ کی ایک پبلیکیشن جو ہے سنڈے ٹائمز اینڈ ٹائمز، جو بہت امپورٹنٹ پبلیکیشن ہے، اس کا ایک نیا بنا ہوا ڈیجیٹل ٹیلی ویژن چینل ہے، ویب کے اوپر ہے، کہنے کو وہ ریڈیو ٹائمز ہے لیکن اصل میں وہ ایک ٹی وی قسم کا کانٹینٹ کیری کرتا ہے. کہا اس کو ریڈیو جاتا ہے، وچ از اے کمبینیشن آف سنڈے ٹائمز اینڈ وائرلیس روٹ. اس کو انہوں نے انٹرویو دیا. کیتھی آئی تھنک از دی اینکر پرسن. وہ اگر آپ عمران خان آفیشیل کے اوپر جائیں تو آپ اس انٹرویو کو دیکھ سکتے ہیں. اٹس ناٹ ویری لانگ، اٹس اباؤٹ 13-14 منٹ انٹرویو. عمران خان صاحب سے یوزل قسم کے سوال پوچھے گئے اور عمران خان صاحب نے ان کے یوزل قسم کے جواب دیے. اب خان صاحب کا جو بہت بڑا ایڈوانٹیج ہے کہ ساری دنیا کا میڈیا جو ہے وہ عمران خان میں انٹرسٹڈ ہے، اور گزشتہ کئی برسوں میں انہوں نے کوئی بھی اور ایسا ان کو لیڈر ملا ہی نہیں. تحریک انصاف میں اسد عمر نہیں مل سکا، کوئی اور نہیں ان کو ایسا مل سکا. شاہ محمود قریشی کو بہت زیادہ انٹرویو نہیں کیا. انٹرنیشنل میڈیا عمران خان سے آگے نہیں جا سکا، اور تحریک انصاف بھی عمران خان کے علاوہ کوئی سیکنڈری ٹرشری لیڈرشپ ایسی پیدا کر ہی نہیں سکی جو انٹرنیشنل جو ہے اس کو. تو میرا پوائنٹ یہ ہے کہ انٹرنیشنل میڈیا پاکستان تحریک انصاف کوئی اور ایسا سیکنڈری لیڈرشپ، ٹرشری لیڈرشپ پیدا کر ہی نہیں سکی جس میں انٹرنیشنل میڈیا انٹرسٹڈ ہوتا. اور ظاہر ہے کہ عمران خان کی مقناطیسی جو شخصیت ہے، بہت امپورٹنٹ شخصیت ہے، اس کا کوئی رائیول بن بھی نہیں سکا. اتنا انٹرسٹ کبھی بھی کسی پاکستانی لیڈر میں انٹرنیشنل میڈیا کو، خواہ وہ انگلش اسپیکنگ میڈیا ہو یا نان انگلش اسپیکنگ میڈیا ہو، مڈل ایسٹرن میڈیا ہو، اسپینش اسپیکنگ میڈیا ہو، فرینچ اسپیکنگ میڈیا ہو، کسی کو اتنا انٹرسٹ جو ہے وہ نہیں پیدا ہو سکا کسی اور لیڈر کے اندر. سو عمران خان اور یہ انٹرویوز جو ہیں یہ عمران خان کو اپرچونٹی پرووائڈ کرتے ہیں کہ وہ اپنا میسج جو ہے وہ دنیا تک پہنچاتے ہیں کہ پاکستان میں کیا ہو رہا ہے، ان کے ساتھ کیا ہو رہا ہے، تحریک انصاف کے ساتھ کیا ہو رہا ہے، اور مختلف ایشوز کیا ہیں اور چیلنجز کیا ہیں. تو اس حد تک تو یہ بڑا امپورٹنٹ ہے، اور وہ بار بار وہ انٹرویوز دیتے ہیں، وچ از اے ویری پازیٹیو تھنگ. لیکن ان انٹرویوز کے اندر مجھے ایسا لگتا ہے کہ پہلے بھی مجھے لگ رہا ہے کہ عمران خان صاحب کی جو ساری کی ساری میڈیا ٹیم تھی جو انٹرنیشنل چیزوں کو ڈیل کرتی تھی، اس کی اسی حد تک ایک کنٹریبیوشن ہوتی تھی کہ وہ ایک انٹرویو ارینج کر لیتی تھی، یا ان کے پاس انفیکٹ ارینج بھی کیا کر لیتے ہیں، مجھ تک بیچارے تک بھی لوگ مسلسل دنیا بھر کے لوگ، کبھی ٹرکش میڈیا، کبھی مڈل ایسٹرن میڈیا، یہ ریکویسٹ بھیجتا رہتا تھا کہ جی ہمیں عمران خان کی ٹیم کے ساتھ کنیکٹ کر دیں. تو دنیا بھر کی میڈیا ٹیمز جو ہیں وہ خود ہی عمران خان کو ڈھونڈ رہی ہوتی ہیں. بہرحال عمران خان کی ٹیم کا اس میں رول یہی رہا ہے کہ انہوں نے لائٹ ارینج کر دی، کیمرے ارینج کر دیے، ٹائم ارینج کر دیا، سلاٹ ارینج کر دیا. مجھے نہیں لگتا کہ عمران خان کے آگے پیچھے کوئی ایسی میڈیا ٹیم کبھی بھی ایگزسٹ کرتی تھی
जो इमरान खान साहब को कोई टॉकिंग पॉइंट्स बना के दे, और जो मीडिया प्लेटफॉर्म उनको इंटरव्यू कर रहा है उस मीडिया प्लेटफॉर्म के ऊपर रिसर्च कर ले कि ये प्लेटफॉर्म क्या है, इसकी रीच क्या है। फॉर इंस्टेंस टाइम रेडियो जो है, इसकी रीच पूरे हफ्ते में 500,000 से मिलियन जो है तक इसकी रीच है। लेकिन ये एक इंपॉर्टेंट प्लेटफॉर्म है, चूंकि इसका ताल्लुक संडे टाइम्स और टाइम्स से है, और इसका ट्रांसक्रिप्ट वगैरह जो है वो पब्लिश हो सकता है, उनकी साइट पे जा सकता है, और इसकी एक खास किस्म की ग्रेविटास जो है वो ब्रिटिश पॉलिटिक्स के अंदर एग्जिस्ट करती है, करंट अफेयर्स के अंदर। लेकिन यह है कि मेरा नहीं ख्याल कि कोई ऐसी टीम है जो ये देखती है कि कौन एंकर पर्सन है, कौन मॉडरेटर है, वो क्या पोटेंशियली क्वेश्चन पूछेगा, उसने पहले किन किन लोगों के इंटरव्यू किए हैं, और उसके ऊपर वो इमरान खान साहब को कोई ब्रीफ बना के नहीं देती। दूसरी तरफ मैंने सुना है कि खुद इमरान खान जो है वो कोई बहुत ज्यादा पसंद ही नहीं करते कि उन्हें लोग ब्रीफ बना के दें, उन्हें कोई टॉकिंग पॉइंट्स वगैरह दें। मैं समझता हूँ ये एक लिंगरिंग वीकनेस है जो तहरीक इंसाफ की इस पूरी मीडिया स्ट्रेटजी के अंदर रही है, और खान साहब की अपनी स्ट्रेटजी के अंदर रही है। इमरान खान साहब चूंकि बहुत ज्यादा इंटरव्यू देते हैं, और जब आप बहुत ज्यादा इंटरव्यू देते हैं, बार बार देते हैं, तो आप उन्हीं चीजों को दोहराते भी रहते हैं जो आपने पहले कही होती है। आपने देखा होगा कि इवन वीलॉग जो लोग रोज करते हैं, उनके अंदर भी एक रेपिटेटिव एलिमेंट जो है वो इश्यूज का आता है। तो इमरान खान साहब चूंकि दिन में 24 घंटे में 2-2 3-3 इंटरव्यू भी देते रहे हैं, तो वो सिर्फ और सिर्फ एक रिपीट होते हैं, और इंटरनेशनल मीडिया को उसमें से कोई नई चीज जो है वो नहीं मिलती। इमरान खान नीड्स के उनके गिर्द 2 से 3 बहुत पढ़े लिखे लड़के लड़कियां, और इनसे इम्पोर्टेंट कि उसके अंदर लड़कियां औरतें भी उसके अंदर हों, 3-4 एक लोगों की, एक यंग लोगों की हु आर इन द 30s और 40s, मैक्सिमम 30s, जो दुनिया भर के मीडिया को स्कैन करें और इमरान खान साहब को एडवाइस करें, उनको एक बुलेट पॉइंट्स दें, टॉकिंग पॉइंट्स दें कि इस जगह पे आप ये चीजें जो है इंसर्ट कर सकते हैं। ये एक इंपॉर्टेंट रिक्वायरमेंट है जो मुझे बिल्कुल मिसिंग लगती है, जिसकी वजह से बहुत ज्यादा अपॉर्चुनिटी जो है वो जाया हो जाती है। 2-3 तो बहुत ही क्विक पॉइंट्स हैं। इमरान खान साहब ने जो इंटरव्यू दिया टाइम्स रेडियो का, लाइक एनी अदर इंटरव्यू, उसमें उन्होंने बार बार कहा कि मैं ये समझता हूँ, मैं ये करना चाहता हूँ। सो जोर उनका जो है वो फर्स्ट पर्सन पे रहता है, आई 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 के ऊपर। दिस नीड्स टू चेंज फ्रॉम आई, ही मस्ट मूव टू वी। आई उनको आइसोलेट करता है मगरिब की दुनिया की नजरों में। शायद पाकिस्तान में किसी ने इसको इतना महसूस ना किया हो, लेकिन आई इज नॉट द राइट एक्सप्रेशन। उनका एक्सप्रेशन अब होना चाहिए हम, और हम से उनका इशारा मैक्सिमम होना चाहिए तहरीक इंसाफ की तरफ, और तहरीक इंसाफ से ज्यादा बड़ा वाइडर नेट उनको फेंकना चाहिए। उन्हें पाकिस्तान के लोगों की तरफ रेफर करना चाहिए कि पाकिस्तान के लोग ये चाहते हैं, और उनको लोगों को ये बताने की जरूरत है कि पाकिस्तान में जो स्ट्रगल हो रही है, ये पाकिस्तान के लोगों के और पाकिस्तान की इलीट ड्रिवन पॉलिटिकल जो पार्टीज हैं, ये जो डिनेस्टिक पॉलिटिक्स हैं, उनके और पाकिस्तान के हैव नॉट्स के दरमियान एक स्ट्रगल है। पाकिस्तान की स्टैब्लिशमेंट वर्सेस पाकिस्तान के लोगों की ये स्ट्रगल है, और पाकिस्तान की जो उनकी स्ट्रगल है वो एसेंशियली तौर पर एक जेन्युइन डेमोक्रेसी की स्ट्रगल है, जो पाकिस्तान को मगरब और बाकी सारी दुनिया के साथ कनेक्ट करती है। ये इंपॉर्टेंट चीजें हैं जो मिस हैं, और उनके बार बार उनको अपॉर्चुनिटी मिलती, और ये मैसेज उसमें से सही तरह से निकल नहीं रहा। मैं एक एग्जांपल देता हूँ जिससे चीज बिल्कुल ही क्लियर हो जाएगी। उनसे एक सवाल पूछा गया कि मगरबी हुकूमतें जो हैं उनका कोई रिएक्शन आपने कैसा लगाया आपको अब तक। बिल्कुल एक अच्छा, ये जो इंटरव्यूअर थी कैथी, अनलाइक मेनी अदर इंटरव्यूज, शी वाज अ वेरी सिंपैथेटिक इंटरव्यूअर, और ये बिल्कुल जो है कोई इसका विलेनस रोल यहाँ पे नहीं था, क्योंकि कुछ इंटरव्यू होते हैं उनका एक विलेनस रोल होता है, लेकिन तो बहुत ही यानी आसान इंटरव्यू था ये। और ये जो कैथी ने उनसे ये सवाल पूछा कि भी मगरबी हुकूमतें जो हैं उनका रिएक्शन आपको अब तक कैसा लगा, तो खान साहब ने उसका वो जवाब दिया जो सबको पता है, और वो कई दफा पहले भी दे चुके हैं, और जो जवाब एक बिल्कुल डिस्क्रिप्टिव लेवल का है कि मगरब की हुकूमतों का कोई खास रिएक्शन नहीं हुआ, और उन्होंने एक प्रोफेसर की तरह उसको समझाया कि शायद उसका यूक्रेन के साथ ताल्लुक है। ये जवाब इसका एज अ पॉलिटिशियन का जवाब नहीं बनता था। पॉलिटिशियन का जवाब ये बनता था कि मगरब की गवर्नमेंट्स का अनफॉर्चुनेटली उन्होंने शायद पाकिस्तान की सूरत हाल को अंडरस्टैंड नहीं किया। हमें अफसोस है कि पाकिस्तान की सूरत हाल के ऊपर मगरब की हुकूमतों ने आवाज नहीं उठाई, क्योंकि पाकिस्तान की आबादी 24-25 करोड़ है। ये एक इम्पोर्टेंट एलाई रहा है मगरब का। यहाँ के लोग जमहूरियत डिजर्व करते हैं, और जिन वैल्यूज के लिए पाकिस्तान के लोग स्ट्रगल कर रहे हैं, और जो वैल्यूज पाकिस्तान में पामाल हो रही हैं, जमहूरियत, ह्यूमन राइट्स, इंसानी हकूक, फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन, और राइट टू वोट, राइट टू इलेक्शन, जो, और ये सब वो वैल्यूज हैं जो खुद मगरब की बड़ी इंपॉर्टेंट वैल्यूज हैं। और मुझे बड़ा अफसोस है कि वेस्टर्न गवर्नमेंट्स इसको शायद ठीक तरह से समझ नहीं पाई हैं, वो इसका एनालिसिस नहीं कर पाई। ये ऑफ कोर्स वेस्टर्न गवर्नमेंट्स को पता है कि क्या हो रहा है, लेकिन पॉलिटिशियन ने, प्रोफेसर और पॉलिटिशियन में फर्क तो ये होता है, प्रोफेसर तो अपने स्टूडेंट्स को चीज समझाता है उनके समझाने के लिए, पॉलिटिशियन ने लोगों को चीज नहीं समझानी होती।
سو عمران خان کا جو دو رولز ہیں انسپریشنل لیڈر کی اور ایک پولیٹیشین کے، وہ آپس میں کلاش کر رہے ہیں، اور وہ ایک اسکول ٹیچر یا پروفیسر کے طور پہ میڈیا کو سمجھانے لگ جاتے ہیں. دس از ناٹ ہز جاب. ہز جاب از دیٹ آف اے پولیٹیشین جس نے کمیونیکیشن کرنی ہے پولیٹیکل لیول. کہ مجھے بڑا افسوس ہے، مجھے بڑی حیرانگی ہے، ہم خود بڑے حیران ہیں. ہم تو ایکسپیکٹ کرتے تھے کہ پاکستان میں جو کچھ ہو رہا ہے اس پہ ویسٹرن گورنمنٹس ریئیکٹ کریں گی، بیکاز یہ چیزیں ہو رہی ہیں اور ان کو اس کو غور سے دیکھنا چاہیے، بیکاز جو کچھ پاکستان میں ہو رہا ہے وہ پورے ریجن اور پوری دنیا کے لیے خطرناک ہے. ٹرینی اگر ایک if tyranny exists at one place, tyranny is a risk and a threat to the whole world. یہ تو بیسک ویسٹرن ڈیموکریسی کا بیسک پرنسپل ہے. یہی تو وہ بیسک پرنسپل ہے جس کے اوپر امریکہ اور مغربی ایلائز نے گزشتہ 20 25 30 برس میں یا 50 برس میں بار بار وہ دنیا کے مختلف خطوں میں اور حصوں میں انٹرونشن کی ہے کہ وہاں پہ ٹیرنی ہے، وہاں پہ ڈکٹیٹرشپ ہے، وہاں پہ ہیومن رائٹس نہیں ہے، وہاں جو رسک پیدا ہو رہا ہے وہ پوری دنیا کے لیے رسک ہے، اور which is also true in the political science. تو یہ چند میرے پوائنٹس ہیں. اب ظاہر ہے کہ عمران خان از ویری بزی. آئی ڈو ہیو ایکسیس ٹو عمران خان، لیکن میرا نہیں خیال کہ اس سے بھی کوئی خاص فائدہ ہوگا. میں سمجھتا ہوں کہ عمران خان کی جو ایک ٹیم ہے اس ٹیم کو اس کے اوپر سوچنا چاہیے، بیکاز عمران خان از ویری مچ اوور برڈن. وہ بہت زیادہ انڈر پریشر ہے، اس کے پاس ایک ٹائم مینجمنٹ چیلنج ہے، لیکن ایک ایسی ٹیم ہونی چاہیے جو ان کو گائیڈ کر سکے. آئی ہوپ دس ہیلپ. پھر بات ہوتی ہے آپ سے. تھینک یو.